जेके ॿाहिरियां ॿार पढ़नि था उन्हनि जे लाइ का अहिड़ी फैसिलिटी मिले। राह जे लाइ असांजो अरबाब दोस्त आहे, उन पाण लांडियूं वांडियूं ठाहे छॾियूं आहिनि हिकिड़ी हॉस्टल वारे नमूने सां, पर उहो ख़र्चु बर्दाश्त करे वेंदो अरबाब जे, बकोल अरबाब जे। असां ख़र्चु बर्दाश्त करे वेंदासीं, पर असांखे फैसिलिटियूं मिलनि, फर्नीचर मिले असांखे। आउं त चवां थो जेकॾहिं हिन प्लेटफॉर्म तां इहो बि चवंदा जेकॾहिं को नक़्द जेकॾहिं को कंहिं बि हिसाब सां या को फर्नीचर वठी ॾिए, को पखा वठी ॾिए, जेकॾहिं को सिरुनि जो टालो ॾिए, कंहिं बि तरीक़े सां हेल्प करे त हीअ जेके ॿार आहिनि हीअ पढ़ी वेंदा। ऐं हिननि ॿारनि जे लाइ को अहिड़ो भला को उस्ताद आहे उनजी पघार भरे को अहिड़ो माण्हू सरंदी वारो आहे। हीअ गुलनि जहिड़ा ॿार, हीअ सभई महिलनि में ॿार अणपढ़िया, हीअ जेकॾहिं जनरेशन अणपढ़ी थींदी त पोइ अॻिते जे लाइ वरी हिननि जा ॿार अणपढ़िया थींदा। जेकॾहिं हीअ पढ़ी पवनि, हितां 100 ॿार पढ़ी पवनि त आउं चवंदो सॼो थर पढ़ी वेंदो। छो त हीअ ॿार पढ़ंदा, सुभाणे हीअ ॿार पंहिंजे ॿारनि खे पढ़ाईंदा, सॼे थर में तइलीम अची वेंदी, फैसिलिटियूं अची वेंदियूं। असांजो बुनियादी हक़ आहे तइलीम, उन जे लाइ मां वसारनि खे वरी बि अपील कंदुसि। ऐं थी सघे ऐं टाइम कोन्हे वधीक बि ॻाल्हाए वियो हुजां, इन करे ॿिया दोस्त काफ़ी ॻाल्हाईंदा जेके मूंखां सीनियर आहिनि, सुठो ॻाल्हाए था ॼाणनि। ऐं हिते जे माण्हुनि खे बि आउं सलाम थो पेश कयां जो हिन इलाइक़े में हिन अरबाब खे साथ ॾिनो अथनि। हीअ ॿार आहिनि, ॿारनि जे लाइ शऊर रखियो अथनि। ऐं आउं चाहियां थो त हीअ जेके ॻोठनि जा ॿिया ॿार अचनि था या ॻोठनि में जेके माण्हू हिननि वटि अचनि वञनि था, हीअ ॿियनि माण्हुनि वटि अचनि वञनि था शादियुनि में, मरणे परणे ते, उते ई मिसाल ॾियनि त बाबा असांजे ॻोठ में असां हिकिड़ो स्कूल खोलियो आहे, मदरसो खोलियो आहे, तव्हां बि खोलियो। ऐं ॿियनि जेके अछे थर में ॿिया ॻोठ आहिनि उन्हनि खे वरी हीअ जेके हिते जा पोड़ा आहिनि, हिते जा जुवान आहिनि, शऊर ॾियनि त उते बि अहिड़ा इदारा खुली पवनि त अछड़ो थर में असांजे में तइलीम अची सघे थी। महिरबानी।